यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घग घग घटितं घर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं द्रुकद्रुकधृटितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं लं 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 वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं बं बं वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं खं खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं चं चलित्वाह चल चल चलितचालितं भूमिचक्रं मं मं मायिरूपं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदाहानम् अं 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 अन्तरिक्षं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं खं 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 खर्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हों हों होङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितोर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं शं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं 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 ऐश्वर्यनाथं शततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रों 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 रौद्ररूपं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कनादं त्रिदशलटलटं कामगर्भापहारं भ्रूं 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 भूतनाथं प्रणमत शततं भैरवं क्षेत्रपालम् इति श्रीमहाकालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं नमः कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रेमलोलं करालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम्।